अल्लाह साईं असांखे एतिरा वसीला ॾे जो ही हिकिड़े उमिरि जी टिकेट जो कुणू न कढूं पर के 5-10 कुणा कढूं इंशाअल्लाह। अल्लाह असांखे सघ ॾींदो त ईअं बि करे सघूं था। तव्हांजूं दुआऊं ऐं मोहबतूं गॾु हुजनि। तव्हां सभिनी जे मोहबतनि में दुआनि में असांजे सिंध जो जग मशहूर तमामु अज़ीम नात ख़ान जेको हिन महफ़िल जो साहिब सदर भी आहे ऐं असांजो मेहरबान दोस्त भाव साथी जमात जो इंतहाई मुख़लिस आलिम दीन भी नात ख़ान सां गॾोगॾु ऐं तमामु वॾी हस्तियुनि हज़रत साईं बेर वारा मूं पंहिंजे अखियुनि सां ॾिठो हाजी साहब खां फरमाइश कंदा हुआ हाजी साहब नात ॿुधाए। अहिड़ी तरह सां असांजा उस्ताद साईं कारी मोहम्मद इस्माइल साहब तमामु घणो हाजी साहब जे वटां नातूं ॿुधण जूं फरमाइशूं केतिरनि अकाबिरीन उलमा खे। मूं हिकिड़ी हाजी साहब जी नज़म ॿुधी अल्लामा नासिर साहब जे इलेक्शन में त आलिम छा आहे जाहिल छा आहे। उहा शाइरी त खणी शहज़ादे मीराणी जी हुई पर अंदाज़ वरी उन में जेको हाजी साहब बीहारियो तव्हां यकीन कयो छा त उन में भेंट कई हुई त हिकिड़े आलिम ऐं जाहिल में फ़र्क़ु केॾो आहे, आलिम ऐं बेदीन में फ़र्क़ु केॾो आहे। एॾा ख़ूबसूरत माना हाजी साहब असांखे हिकिड़ा ज़ेवर ॾिना आहिनि, मोती ऐं हीरा ॾिना आहिनि जेके इंशाअल्लाह हिन कैमरान जी अखियुनि में महफ़ूज़ आहिनि। तव्हां ॾिसजो इंशाअल्लाह रहंदी दुनिया ताईं इहे शयूं फैलजंदियूं वधंदियूं वीजंदियूं इन मां बरकतूं इन जा असरात फयूज़ात समरात इंशाअल्लाह सॼी दुनिया में जग जर में गूंजनि पिया गूंजंदा रहंदा। असां दुआ गो आहियूं शुक्रगुज़ार आहियूं हाजी इमदादुल्लाह फलपोटो साहब जा जिन हेॾी वॾी शफ़क़त फरमाए असांजे महफ़िल खे रौनक ॾिनी आहे इज़त ॾिनी आहे मोहबत ॾिनी आहे असांखे ऐं असांजे मथां शफ़क़त फरमाई अथनि ऐं आख़िर ताईं वेठा आहिनि। हालांकि हाजी साहब जी सेहत ऐं कैफ़ियत ऐं हेॾो वॾो डिघो सफ़र इन ॻाल्हि जी बिल्कुलु गुंजाइश कोन हुई न वरी असां वटि उहे चांहिनि जा चस्का ऐं उहे ख़िदमतनि जा सांभा छो त आऊं बि अधु मुसाफ़िर जहिड़ो आहियां थाणे बुलाखान में सो इन हिसाब में वरी बि बहरहाल कोताहिनि ते शर्मसार आहियां ऐं हाजी साहब जे इन फ़िराक़ दिली इन मोहबत इन शफ़क़त जो इंतहाई शुक्रगुज़ार आहियां। तव्हांजे भरपूर मोहबतनि में दुआनि में अलहाज इमदादुल्लाह फुलपोटो साहब जीअं ई पाण पंहिंजो कलाम ॿुधाए बस कंदा त इंशाअल्लाह तव्हांजे साम्हूं हिन बक्से खे चादर जे मथां छंडबो ऐं इहे मिक्स कबियूं तव्हांजूं ऐं उन खां पोइ बिल्कुलु ऐं इंशाअल्लाह साईं कुणू कढंदा पंहिंजे हथनि मुबारकनि सां तव्हांजे आॾो। उन खां पोइ वञिजो न मौलाना ख़ान मोहम्मद पठान साहब दुआ फरमाईंदा। सभु ही दुआ जो तमामु क़बूलियत जो टाइम हूंदो उन दुआ में शामिल थी मुख़्तसर दुआ हूंदी पोइ इंशाअल्लाह पाण वरी जिन खे रहणो हूंदो मस्जिदूं मदरसा आहिनि जहिड़ो हाल आहे हाज़िर आहियूं जिन वटि सां सुवारियूं बंदोबस्तु सवलायूं आहिनि उहे जेकॾहिं पंहिंजो सफ़र रखंदा त उहा उन्हनि जी सहूलियत आहे। अल्लाह साईं असांजो इलाइक़ो अलहमदुलिल्लाह अमन वारो इलाइक़ो आहे हिते को बि जोखो ख़तरो कोन्हे ऐं हाणे त हूअं मुल्की लेवल ते बि अलहमदुलिल्लाह काफ़ी कंट्रोल आहे अल्लाह जे फज़ल सां। अल्लाह कंदो अञा बि हिन बरकतनि हिननि महफ़िलनि जे सदके अल्लाह साईं असांजे धरतीअ खे अमन वारो कंदो। ऐं जेको ही ऐं मौक़े मां फ़ाइदो वठंदे इहा बि ॻाल्हि कंदुसि त असांजे मुल्क ते जेको इंडिया हिकिड़ो जारियानो हमिलो कयो अल्लाह ताला असांजे पाकिस्तान जे फ़ौज खे सोभ ॾिनी उन्हनि जो जहाज़ किरियो उन्हनि उन मां ई सबक़ु सिखियो वरी असांजी हुकूमत उन्हनि जो पायलट बि उन्हनि खे वापसि कयो। बहरहाल पाकिस्तान जी क़ौम गैरतमंद आहे फ़ौज सां पाकिस्तान सां पंहिंजे मुल्क सां मोहबत करे थी उन सां गॾु आहे। असां बि सभु पंहिंजे दुआनि में ज़रूरु पाकिस्तान जे सलामती जे लाइ दुआऊं घुरूं। अल्लाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे। तव्हांजे वरी बि मोहबतनि में ॿार जेके बि दोस्त आहिनि महिरबानी करे हिन महफ़िल जे हिन आख़िरी हिस्से में शामिल थियो ऐं दुआ में शामिल थियो ऐं कुणे में शामिल थियो। महिरबानी। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व अज़वाजिहि अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। रब साईं जो करम नवाज़ियूं जंहिं पंहिंजे फज़ल ऐं करम सां हिन सुहिणे प्रोग्राम में अचण जी सआदत नसीब फरमाई। अल्लाह पाक खां दुआ आहे त अल्लाह ताला सभिनी जो अचण वेहण ॿुधण ॿुधाइण पंहिंजी रज़ा जे ख़ातिर पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल करण फरमाए। नाले सां शेख अब्दुल्ला अल्लाह ताला उन्हनि जी इज़्ज़त औलाद में भी बरकत अता फरमाए। सच पुछो
कहीं भी कम में हथ विझबो आ, सिंधीअ में पहाको आ त गप में घिरबो आ त फेंग नहीं इन्हनि खां न डिॼबो आ। कमियूं कोताहियूं इंसान खां थींदियूं आहिनि, पर माण्हू कंहिंखां राज़ी हुजनि इहो ॾाढो ॾुखियो कमु आहे। अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला पाण में इख़लास पैदा करे, पोइ लौमत लाइम उनजी परवाह न आहे। खोड़ माण्हू असां ते बि आङुरियूं खणंदा आहिनि, को माण्हू कंहिंखां बची नथो सघे। जेकॾहिं बचे हां का ज़ात त उहा इमामुल अंबिया जी ज़ात बचे हां, पर साईं जन सां बि माण्हुनि पूरो साथ न निभायो। एतिरे ताईं जो इमामुल अंबिया खे दीन जे ख़ातिर नंढनि ॿारनि खां पत्थर हणाया। इमामुल अंबिया जे जिस्म अतहर मां खून मुबारक वही चुको। माना इहो सभु दीनी मामले में, दीन जे मामले में माण्हू सभई ख़ुशि हुजनि, मां सम्झां थो मुश्किल आहे। पाण में इख़लास पैदा, पाण में सचाई हुजे, पाण में चालाकी ठगी न हुजे, बाक़ी अल्लाह ताला त बाने खे ॾिसे थो। इंशाअल्लाह मां दुआ थो कयां मोहतरम भाउ अब्दुल्ला खे। वॾी ॻाल्हि मुबारक उनखे इहा त पंहिंजे धर्म खे छॾे इस्लाम में, अल्लाह खां दुआ आहे त वरी इस्लाम में बि अल्लाह ताला हुनखे नवाज़ियो आहे। पंहिंजे वस आहर वित आहर जेको कमु अल्लाह ताला हुन खां वठे थो, मां सम्झां थो सादत मंदी आहे। अॼु केरु कंहिंजे लाइ भॼे डुक थो करे, ॾाढो ॾुखियो। पोइ बि हेॾा सारा प्रोग्राम, हेॾा शादियुनि जा मामला, हेॾा इस्पतालुनि जा मामला, जेतिरे ताईं मां ॾिठो आहे त शायदि को ॾींहुं हुनजो घर मुश्किल हुजे। ॾींहुं राति इन्हनि कमनि में आहे। अल्लाह खां दुआ थो कयां त अल्लाह ताला शाला उनखे अञा बि इख़लास सां नवाज़े। अॼोको प्रोग्राम बि इन हवाले सां, मां नंढड़ो हुयुसि, अल्लाह जी फज़ल थियो, अल्लाह जी चूंड थींदी आहे। कॾहिं कॾहिं इहे अंदाज़ बि अजीब क़िस्म जा आहिनि। नंढड़े खां वठी अल्लाह ताला हिन मैदान ते आंदो, नंढो 12-13 साल जी उमिरि में। 1970 जी इलेक्शन मथां अची वई। 1969 में मां शेर ॻाइणु शुरू कया था। 1970 में खोड़ माण्हू अहिड़ा ॼाया ई न हूंदा। 1970 में इलेक्शन थी, जमीयत उलमा इस्लाम उन इलेक्शन में भरपूर हिस्सो वरितो। उहा इलेक्शन का अजीब इलेक्शन हुई। मां बि नंढो हुउसि। हज़रत मौलाना बदरुद्दीन फुलपोटरो, अल्लाह ताला उन्हनि जे क़बर जे मथां किरोड़ा रहमत जामी नाज़िल फरमाए। हज़रत मौलाना मुफ्ती हबीबुल्ला शेख कराची वारा, अल्लाह ताला उन्हनि जे क़बर जे मथां बि किरोड़ा रहमत जामी नाज़िल फरमाए। असांजे खैरपुर ज़िले में इहे 2 जमीयत उलमा इस्लाम जे तरफ़ खां मेंबर हुया, हिकिड़ो क़ौमी सीट ते, हिकिड़ो सूबाई सीट ते। क़ौमी सीट ते मौलाना बदरुद्दीन साहब, सूबाई सीट ते मौलाना हबीबुल्ला मुफ्ती हबीबुल्ला शेख साहब, ॿई अल्लाह के प्यारा थी चुका आहिनि। हाणे मां इहो दौर आहे त इलेक्शन में मां वरक़ में उन्हनि सां गॾु हलां थो। जीप में लाउड स्पीकर लॻल आहे, मां वेठो आहियां। अनाउंसमेंट करण वारो अनाउंसमेंट करे थो त जमीयत उलमा इस्लाम जे तरफ़ खां ही आलिम सुहारा तव्हांजे आॾो मेंबर जे हैसियत सां बीठा आहिनि, पंहिंजो क़ीमती वोट इन्हनि खे ॾेई कामयाबु कयो। वरी उहो बस थो करे त वरी महक मुंहिंजे हवाले। हाणे पहिरियों थो मां अचां लाउड ते, मां शेर पियो जूंगारियां त मुस्लमान ॾियो वोट क़ुरान खे, मुस्लमान ॾियो वोट क़ुरान खे, बचायो अदा पंहिंजे ईमान खे। सच पुछो, इहो 70 वारो दौर ईअं महसूसु थींदो, चिजाए कि मां नंढो हुउसि, पर ईअं महसूसु थींदो त विख विख वॾे अजुर जे कम में हलूं था। अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला उहो पूरो बि क़बूल फरमाए। पोइ हिकिड़ो ॿियो शेर हुयो, उहो त मुबारक मुबारक भली ऐं प्यारा, जमीयत जा हामी बदरुद्दीन प्यारा। परियों सखर जे इलाइक़े में हज़रत साईं बेरवारा बीठल हुया, उन्हनि जे लाइ बि इहो शेर हुयो त मुबारक मुबारक भली ऐं प्यारा, जमीयत जा हामी साईं बेरवारा। हेॾे मुफ्ती हबीबुल्ला शेख मरऊं, मूंखे यादि आहे त जीप में वञूं पिया, मुफ्ती हबीबुल्ला शेख कराची वारा। पोइ मूंखे चऊं त हाणे इनखे मटाए वरी हीअं था कयूं, मुबारक मुबारक भली ऐं प्यारा, जमीयत जा हामी बदरुद्दीन प्यारा। इहो शेर बि ॻाइनि। ॿियो शेर हुयो, इंतिखाबी निशान हो उन दौर में जमीयत उलमा इस्लाम जो खजीअ जो वण। छा बा? खजीअ जो वण। उहो ॿोलो हुया त खजीअ जो वण अदा मोमिन जमीयत जी निशानी थी। 1970 वारी इलेक्शन में जमीयत उलमा इस्लाम जो इंतिखाबी निशान हुयो खजीअ जो वण। शेर ठहियल हुयो त खजीअ जो वण अदा मोमिन जमीयत जी निशानी थी,
दुनिया में दोस्त इन वण जे बियो वण कोन शानी थी रखियो ऐं खोलियो रोज़ो रसूलुल्लाह खुजूरन सां रखियो ऐं खोलियो रोज़ो रसूलुल्लाह खुजूरन सां मके जे शहर जे अंदर इहो मेवो ऐं मानी थी मके जे शहर जे अंदर इहो मेवो ऐं मानी थी चे नबी खुतबे अंदर जॾहिं छॾी हुई टेक इन वण जी रुनो हो ज़ार ज़ारों वण सहाबा जी ज़ुबानी थी खजीअ जो वण अदा मोमिन जमीयत जी निशानी थी दुनिया में दोस्त इन वण जे बियो वण कोन शानी इहो शेर हुयो उन दौर में हलंदे क़ौमी इत्तिहाद जो दौर आयो वरी पोइ अल्लाह ताला उन में बि मौक़ो ॾिनो उन क़ौमी इत्तिहाद जे दौर में हुयो इंतिखाबी निशान क़ौमी इत्तिहाद जो हुयो हर अॻे पुराणे वक़्त में ॾांदनि सां काइबो हो हर हाणे त ट्रैक्टर थी पिया न पुराणे वक़्त में उन ते शेर बणायोसीं मूंखे यादि आहे हज़रत साईं दरख़्वास्त थी मोहम्मद अब्दुल्ला दरख़्वास्त अल्लाह ताला उन्हनि जे क़बर जे मथां करोड़ा रहम जमी नाज़िल फरमाए सखर में आया बाज़ार में वॾो जलसो हुयो टीन जो हर ठाहियो टीन जो ईअं वॾो स्टेज वारो हर पोइ मूंखे वारो मिलियो हज़रत साईं दरख़्वास्ती बि वेठा मूंखे वारो मिलियो मां शेर पढ़ियो हुउमि त क़दुरु करियो अदा हारी ठपो हर ते हयूं वञो क़दुरु करियो अदा हारी ठपो हर ते हयूं वञो वफ़ा जी हीअ घड़ी आहे वफ़ादारी कयूं वञो क़दुरु करियो अदा हारी ठपो हर ते हयूं वञो वफ़ा जी हीअ घड़ी आहे वफ़ादारी कयूं वञो उन में तो जंहिंजो खाइन तंहिंजो गाइन इहे थी मुड़ुस गैरत सां छो हर काहींदा तॾहिं त पोख थींदी नी चे जंहिंजो खाइन तंहिंजो गाइन इहे थी मुड़ुस गैरत सां ऐं कमु निकितो ढखणु विसरियो न अहिड़ी पग ॿधियूं वञो ऐं कमु निकितो ढखणु विसरियो न अहिड़ी पग ॿधियूं वञो कॾहिं इहो दौर हो वरी पोइते से दौर आयो किताब जो वरी चोसे ख़ुदा जे महिरबानीअ सां खटी वियो किताब आहे या जमीयत जो निशान किताब बहरहाल इहे मरहला हुया जेके झागींदे झागींदे अॼु ॾींहुं तव्हांजे आॾो अलाह खां दुआ आहे त अल्लाह ताला मुंहिंजे पोरे खे बि पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल करणु फरमाए मां सम्झां थो को मौज़ू मुश्किल हुजे जंहिंखे मां न ॻायो हुजे कॾहिं मां ॻायुमि त पाड़े सिरनि सां जग में जेके चङा हलनि था के पाड़े सिरनि सां जग में जेके सुठा हलनि था पाड़े सिरनि सां जेके जग में सुठा हलनि था अल्लाह ऐं नबीअ खे अल्लाह ऐं नबीअ खे माण्हू उहे वणनि था पाड़े सिरनि सां जेके जग में सुठा हलनि था आका चयो अगर का भाॼी चङी पचायो आका चयो अगर का भाॼी चङी पचायो पाड़े सिरनि उन में पाणी घणो मिलायो उन मां ॾियो उन्हनि खे पाड़े में जे रहनि था उन मां ॾियो उन्हनि खे पाड़े में जे रहनि था अल्लाह ऐं नबीअ खे अल्लाह ऐं नबीअ खे माण्हू उहे वणनि था पाड़े सिरनि सां जेके जग में सुठा हलनि था कॾहिं पाड़े सिरनि जो बयान त कॾहिं न्याणियुनि विहारण जो बयान कॾहिं मौत हयातीअ जो बयान कॾहिं अल्लाह जे हमद ऐं तारीफ़ कॾहिं इमामुल अंबिया जी मदह ऐं सना कॾहिं सहाबा जी मनक़ब कॾहिं अहल बैतन जो शान माना हर मौज़ूअ ते मां सम्झां थो को मौज़ू मुश्किल हुजे जंहिंखे मां छॾियो हुजे तव्हां त एतिरे ते थियो जो हिकिड़े ॻाइणे चयो त असां मस्त आहियूं पंहिंजे जवानीअ में असांजो ॿियनि सां छा वञे असांजो सिर लॻे मैखाने सां छा चई सिर लॻे मैखाने सां उन ई अंदाज़ में अल्लाह ताला मूंखां चवरायो छा चयमि त पेर खणो पंहिंजा तूं मस्जिद ॾे सोच सम्झी हल तूं ज़माने में छा रखियो आहे मैखाने में छा रखियो आहे मैखाने में पेर खणो पंहिंजा तूं मस्जिद ॾे सोच सम्झी हल तूं ज़माने में छा रखियो आहे मैखाने में चयूं ते असहाब जा मां थो वेरी ॾिसां
दिल कीने सातिन जी तो मेरी दिसा कुफुर उन आस्ताने में ॿियो छा रखियो आहे मैखाने में। कॾहिं इहो जान कॾहिं वरी चयुमि त शल मदीने पार ॾे क़ादिर मुंहिंजी क़िस्मत करे गुंबदे खज़रा ॾिसां मुंहिंजी दिलि ठरे मुंहिंजो मन ठरे। शल मदीने पार ॾे क़ादिर मुंहिंजी क़िस्मत करे गुंबदे खज़रा ॾिसां मुंहिंजी दिलि ठरे मुंहिंजो मन ठरे। कॾहिं ईअं चयो हाँ भा माशाअल्लाह शल मदीने पार ॾे क़ादिर मुंहिंजी क़िस्मत करे गुंबदे खज़रा ॾिसां मुंहिंजी दिलि ठरे मुंहिंजो मन ठरे। गुंबदे खज़रा ॾिसां मुंहिंजी दिलि ठरे मुंहिंजो मन ठरे। ओ हिन दे सखे हिन वे सखे घोरियां मोहम्मद घोट तां हीस को सारो करियां कुर्बान नबीअ जे नोट तां। जंहिं नबीअ जे इश्क में थे थुड़ रुनो सुडका भरे गुंबदे खज़रा ॾिसां मुंहिंजी दिलि ठरे मुंहिंजो मन ठरे। कॾहिं इहे ॿोल पे ॿोलियमि कॾहिं चयमि पे छा चयमि शान मदीने वारे जो मां कीअं समायां लफ़्ज़नि में मूंखे कहिड़ी ताक़त जो थे मूंखे कहिड़ी ताक़त जो थे मूंखां सारह अखरनि में। शान मदीने वारे जो मां कीअं समायां लफ़्ज़नि में। हेठ तॾे ते वेही जंहिं इस्लाम पुॼायो हर पासे हेठ तॾे ते वेही जंहिं इस्लाम पुॼायो हर पासे। ताक़त हूंदे सूंदे भी जंहिं ताक़त हूंदे सूंदे भी जंहिं कोन गुज़ारियो महलनि में। शान मदीने वारे जो मां कीअं समायां लफ़्ज़नि में। कॾहिं इहो जान कॾहिं सहाबा खे पे ॻाइमि त अबू बकर जेके चाहिनि तोखे तिन सदाई ख़ैर हुजे परवर ॾींदुनि पांद पनाह जो जाॾे उन्हनि जो पेर हुजे। अबू बकर कॾहिं पे चयमि त शान वारो आ हुसैन मान वारो आ हुसैन शान वारो आ हुसैन मान वारो आ हुसैन पांजी प्यारो जिंद जान करे वयो कुर्बान सचे दीन जे ख़ातिर सचे दीन जे ख़ातिर। शान वारो आ हुसैन मान वारो आ हुसैन। कॾहिं इहा बोल कॾहिं पे तुम जागो जागो कलमे वारो निंड छॾे ॾियो प्यारी जागो जागो कलमे वारो निंड छॾे ॾियो प्यारी। रोज़े रखण जो वक़्तु थियो आ हाणे कयो होशियारी। जागो मोमिनो हो जागो मोमिनो। कॾहिं पे इहे बोल अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला बाक़ी हयाती बि शल इन राह में गुज़ारे। हाणे बोल कहिड़ा थो बोल हाणे बोल बोलियां थो त नात नबीअ जी लिखंदे पढ़ंदे गुज़रे मुंहिंजी हयाती नात नबीअ जी लिखंदे पढ़ंदे गुज़रे मुंहिंजी हयाती। शाल निभायां नींहुं नबीअ सां जंहिंसां दिलि मूं लाती। दोस्तो दुआ कयो हो मूंखे दुआ कयो। लफ्ज़ प्यारा सोहणा सोहणा मूं ॾे अचनि सभु सुर्की लफ्ज़ प्यारा सोहणा सोहणा मूं ॾे अचनि सभु सुर्की। शेरनि में से मोतिन वांगुरु पोयां मुर्की मुर्की शेरनि में से मोतिन वांगुरु पोयां मुर्की मुर्की। पैगंबर जे परवाननि जी ठारियां हर हिकु छाती। दोस्तो दुआ कयो हो मूंखे दुआ कयो।
कयो नात नबी जी लिखंदे पढ़ंदे गुज़रे मुंहिंजी हयाती शाल निभाया नी नबी सां जंहिंसां दिल मुंह लाती दोस्तो दुआ कयो दोस्तो दुआ कयो हो मूंखे दुआ कयो हाणे 50 साल थी विया पूरा गाईंदे ॾींहुं राति कंहिं महिल किथे कंहिं महिल किथे ॾींहुं राति सफ़र में अल्लाह खां अर्ज़ु आहे त रब शल मुंहिंजे इन पोरे खे पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल करणु फरमाए खोड़ लाहा चाढ़ा आया खोड़ एतराज़ात आया खोड़ वाक़ियात बणिया पर अल्लाह तबारक व तआला अञा ताईं पंहिंजे हिफ़ाज़त में रखियो आहे उन ई रब खां दुआ आहे त शल अॻिते बि उन खे पारत आहे बाक़ी हयाती हिकिड़े बुज़ुर्ग जो वाक़ियो लिखंदा आहिनि मरण जो हा मरण जो टाइम हुयुसि क़रीब पोइ हुकुम आहे त मौत जे क़रीब जेको हुजे उन जे पासे में वेही कलमो ॾाढियां पढ़जे त मन उन जे आवाज़ कन ते पहुचे त उहो बि कलमो पढ़ी पए अल्लाह जे रसूल फरमाए त जंहिंजो आख़िरी कलमो ला इलाहा इल्लल्लाह दख़लल जन्नत इहो जन्नत में वेंदो हिकिड़ो आख़िरी ॿियो पाण ईअं बि फरमायो त मन क़ाल ला इलाहा इल्लल्लाह दख़लल जन्नत उमेद आहे इंशाअल्लाह ईअं थींदो जंहिं बि ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह पढ़ियो आहे अॻे पोइ इहो कलमो उनखे जन्नत में छिके ईंदो इहे थोरियूं थकियूं ग़लतियूं सलतियूं अल्लाह तबारक व तआला माफ़ फरमाईंदो इहा ॻाल्हि पोइ उन बुज़ुर्ग खे पंहिंजा पुट पिया चवनि त बाबो कलमो पढ़ अबू कलमो पढ़ ईअं चइजे न हो ईअं पिया चवनि त हो पियो चवे त अञा न छा पियो चवे हो चवनि पिया मरण वारे टाइम ते त अबा कलमो पढ़ हो चए पियो त अञा न हे परेशान थी विया त हे अञा न थो करे कलमे जे लाइ अचानक इफ़ाक़ो थी वियो आज़ाद थी वियो सकरात टरी वई होश अची वियो होश अचण खां पोइ औलाद चएसि पियो त बाबा असां ॾाढो ॾुखाइता थी पियासीं जॾहिं तूं चवईं पिया त कलमो पढ़ चवईं पियो त अञा न ॾाढो ॾुख पियो थिए त अलाए अबो इन हालत में न वेंदो तॾहिं उन्हनि बच्चनि खे चयो त पुट मूंखे तव्हांजी ॻाल्हि त कोन थी यादि अचे पर मुंहिंजे आॾो शैतान अची बीठो पोइ मूंखे ॾिसी करे चए पियो त यार तुंहिंजा भाग भला आहिनि जो तूं मुंहिंजे चंबे खां बची वई हाणे मौत ईमान ते थिए थो मरे थो मूंखां बची वई तॾहिं मां चवांसि पियो त अञा न अञा जीअरो हा मतां तूं का चालाकी करे पछाड़ीअ में मुंहिंजे ईमान खे ख़तरो ॾेई वञे अलाह खां दुआ आहे त मुंहिंजी जेकी हयाती आहे छल अल्लाह ताला पंहिंजे हिफ़ाज़त में रखे अञा ज़िंदा आहियां माण्हू तारीफ़ करनि था तारीफ़ वणंदी इंसान खे आहे पर अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला वॾाई तकबर खां बचाए